काहे से कि पवन सिंह एगो अलग पहचान और अपने आप में ब्रांड हवन। जैसे कि पवन सिंह कोनो चीज़ अपना तरीका से करेला। गाड़ियों देवे के होई तारा जिला के शेर है भाई, गाड़ियों अलगे होई। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहान चैनल पे स्वागत बा। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह काराकाट से होते हुए जिंदगी के पहिल का प्यार यानी कि गायक ओकरा बाद नायक के तरफ आग गुल बना। और काराकाट में का भई, कैसे भई, काहे भई, ई त जग जाहिर बा और हर कोई के जुबानी बा। लेकिन हम आयल बानी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के फिल्म सूर्यवंशम के फर्स्ट लुक जारी भइल बा। और फर्स्ट लुक देखला पे लागत कि पवन सिंह के मूड बन गइल बा और एगो नया लाइन और नया लकीर खिंचाए खातिर तैयार हो गइल बा। फर्स्ट लुक में देखला से इहो लागत कि ये फिल्म में एक्शन जबरदस्त बा, डायलॉग भी जबरदस्त हुई। एक आशा बा काहे से कि जब फर्स्ट लुक कैसन बा तो एक्शन कैसन हो और फिर डायलॉग कैसन कैसन होई, बात बा नो। और ये फिल्म में एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री बड़ी आस्था सिंह जौन भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के साथ तमाम एल्बम तमाम गाना में शिरकत कर चुकल बाड़ी। अब उनके साथ ये फिल्म आवता सूर्यवंशम। लेकिन एगो हम चीज़ कहल चाहतनी भोजपुरी के राइटर डायरेक्टर और प्रोड्यूसर लोग से कि स्क्रिप्ट रवा भी नया बा, एक्टर नया बा, एक्ट्रेस नया बाड़ी, गाना नया बा, लोकेशन नया बा, हर चीज़ नया बा, तक फिल्म के नाम का है पुरान रख ली लगा। सब चीज़ सोचे खातिर बा, स्क्रिप्ट राइटर बता का नाम रवा सभे से और नाम पर काम ना हो सकेला। तो हमने के भोजपुरी में चलन बा, तो कभी नाम कॉपी कल जाला, तो कभी कहानी कॉपी कल जाला, तो कभी पूरा का पूरा फिल्में कॉपी कर ले जाला। ऐसे तो भोजपुरी में गाना कॉपी कल जाला, लेकिन हम फिल्म के जो नाम बा एकरा पर थोड़ा हमरा मन नाखुश हो गई है कि पावर स्टार पवन सिंह के फिल्म है। कैसे कि पवन सिंह कोनो चीज़ अपना तरीका से करेला। गाड़ियों देवे के होई तारा जिला के शेर है भाई, गाड़ियों अलगे होई, कामों कुछ करे के बाद अलगे होई, लड़हू के बाद लड़ाइयों कुछ अलग तरीका से होई, और असफलता भी हाथ लगी तो असफलता भी कुछ अलग तरीका से हुई। काहे से कि पवन सिंह एगो अलग पहचान और अपने आप में ब्रांड हवन। खाली ये फिल्म के जौन ट्रेलर बा, सॉरी ये फिल्म के जौन फर्स्ट लुक बा, ये फर्स्ट लुक से देखला से ये लागत कि फिल्म बॉक्स ऑफिस पर कोहराम मचावे खातिर काफ़ी बा। रउआ सब है कि ये फर्स्ट लुक देखला पर कैसन लागता, का सोचता जा कि फिल्म कैसन हुई, फिल्म में डायलॉग कैसन हुई, या पावर स्टार पवन सिंह के ये फिल्म बॉक्स ऑफिस पर तहलका मचा दी या फ्लॉप हुई, का सोचता नहीं अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताए। और हाँ, भोजपुरी फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर से का कहल चाहता नहीं कि नाम का है बॉलीवुड तो कभी टॉलीवुड तो कभी साउथ के फिल्म के कॉपी करके रख ले जा का। अगर हम गलत कहत हो कब तो वो रउआ सब बताए कि नाम के चलते ही अभी खेसारी लाल यादव के एगो फिल्म रंग दे बसंती चक्रव्यूह में फंस गई रहे, कॉपीराइट क्लेम पा गई रहे। जैसे कि भोजपुरी में एल्बम इंडस्ट्री यानी गायन के क्षेत्र में पवन सिंह एगो नया लकीर खींच दिलन, नया लाइन खींच दिलन, और उहे लाइन और लकीर पर और उनका के रोल मॉडल मांग के आज के भोजपुरी के हमार भाई छोट कलाकार वही कदम और वही नक्शा पर चले खातिर और चले खातिर उत्साहित बाणन और अपने आप के गौरवान्वित महसूस करला। तो वो आदमी के वो कैरेक्टर के वो इंसान खातिर कुछ वो कॉपी ना चाहे, जो भी होके ओकर ओरिजिनल होके के चाहिए। ये एज ए फैन हमार पवन सिंह के पवन सिंह से
गुजारिश बा। खैर रउआ सब के पोस्टर देखला से कैसा लागल हा अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइब। अभी तक खाली पोस्टर रिलीज भइल बा, जैसे ही फिल्म के ट्रेलर आई वो वीडियो अवश्य बनाई। और वीडियो देखे खातिर रउआ सब के काम करे के पड़ी कि चैनल के सब्सक्राइब करे के पड़ी, और चैनल जैसे ही सब्सक्राइब करब तो घंटी के भी बजा देहब कि सबसे पहले वीडियो रउआ भेरी पहुँच जाए। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्ते।